प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। Presented by Famous Music. म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद तुहरे दया से सरस्वती महाजान हमारे पास भइल। तुहरे दया से सरस्वती महाजान हमारे पास भइल। कोइनी ऐसन जादू की नंबर 400 से पार भइल। तुहरे दया से सरस्वती महाजान हमारे पास भइल। तुहरे दया से सरस्वती महाजान हमारे पास भइल। म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद रहुए दया से कहली जिला जवर में नाम भूले न पाई माई हम राहु रहिए सहन। रहुए दया से कहली जिला जवर में नाम भूले न पाई माई हम राहु रहिए सहन। तू चल सपनावा हमरो ए महा पल भर में पूरा होई गइल। तू चल सपनावा हमरो ए महा पल भर में पूरा होई गइल। कोइनी ऐसन जादू की नंबर 400 से पार भइल। तुहरे दया से सरस्वती महाजान हमारे पास भइल। तुहरे दया से सरस्वती महाजान हमारे पास भइल। म्यूजिक डायरेक्टर डीजे प्रभुनंद बीके बेदर्दी गावतारे गीतिया सही कृष्णा बसंत सूरज से बतिया कही बीके बेदर्दी गावतारे गीतिया अनिल के आहस सुनिए महा रहुए वजह से पूरा भइल। सुरेंद्र के आहस सुनिए महा रहुए वजह से पूरा भइल। कोइनी ऐसन जादू की नंबर 400 से पार भइल। तुहरे दया से सरस्वती महाजान हमारे पास भइल। तुहरे दया